सरिपु अजा सहेली ता सरिपु और ता जननी भरतार। ताके सुत कै मीत को तो भई भजिए बारंबार। दधि सुत के नीचे बसे, दधि सुत के नीचे बसे और मोती सुत के बीच। वो वर मांगत राधिका तो मन श्याम करो बगशीश। लाला लेवो तो लाख देऊं, लाख देऊं। लाला लेवो तो लाख देऊं और मोती देऊं 10-20। अरे वो तो जग में एक है, तो मैं क्या करूं बगशीश। अरे मैंने माखणी खायो री ओ मैया, मैंने माखणी खायो री। अरे मैंने माखणी खायो मोरी मैया। ए मैंने माखणी खायो मोरी मैया। ए मैंने ही माखण खायो रे। अरे मैंने ही माखण खायो मोरी मैया। हाँ तो प्रेमी सज्जनों, ये जो रिकॉर्डिंग हो रही है, बालाजी धाम सुरपुरा, सुरपुरा, फरसाराम जी खाती, जेठाराम जी खाती और रिकॉर्डिंग करता गुरु कृपा साउंड, कृपा साउंड, ताराचंद जी सोनी, सिंज गुरु निवासी, गुरु निवासी। और आज री जकी भजन संध्या जके रे मुख्य गायक भाई भगवान जी पंचारिया, बीकानेर निवासी, बीकानेर निवासी। और ढोलक में साथ दे रहे हैं भाई स्वरूप, रासोड़ी निवासी, रासोड़ी निवासी। और जींद री जकी मीठी मीठी झनकार लगावे, सोन जी पंचारिया, सोन जी पंचारिया। और इने जींद बजावे भाई अर्जन, भाई अर्जन, सिणिला निवासी। और ई भजन रे गायक तोलाराम सोनी, सिणिला निवासी। और जको आज रो प्रोग्राम, आज री भजन संध्या श्री टीकूराम जी भोमिया जी महाराज रे 44वीं बरसी रो ओ जागरण है, ओ जागरण है, ओ जागरण। तो ध्यान दे करके सुणे भाई लोग। और श्रोता में हमारे भाई जी धनराज जी गोदारा, अरे, अरे, और पंडित जी मोहन महाराज जी, और जके रो कोई रो नाम नहीं आयो है। हाँ, और भंवरलाल जी, इने बिरजू भाई जी, पुरखाराम जी, आज रा श्रोता है जका बड़ा सुंदर है महाराज, गुरुमुखी। ए मैंने माखणी खायो री मैया, ओ मैंने माखण खायो री, अरे मैंने माखण खायो मोरी मैया, ए मैंने माखण खायो मोरी मैया, ए मैंने माखण खायो री, अरे मैंने माखण खायो मोरी मैया। ए भोर भई गइयन के पीछे। ए मधुवन मोय पठायो री, भोर भई गइयन के पाछे। अरे मधुवन मोय पठायो री, ए चार पैर बंसीवन भटक्यो, ओ चार पैर बंसीवन भटक्यो, ए सांझ पड़े घर आयो री, अरे मैंने माखन खायो मोरी मैया। ए मैंने माखणी खायो री, ओ मैंने माखन खायो री, ए मैंने माखन खायो मोरी मैया। अरे मैंने माखन खायो री, हाँ मैंने माखन खायो मोरी मैया। अरे मैं बालक बइयन को छूं। ए छींको किस विधि पायो री, मैं बालक बइयन को छोटो। अरे छींको किस विधि पायो री, ग्वाले वाल सब बैर करत है। ए ग्वाले वाल सभी बैर करत है। ओ बरमती मुख लिपटायो री, अरे मैंने माखन खायो मोरी मैया। ओ मैंने माखन खायो री, ए मैंने माखन खायो री, ए मैंने माखन खायो मोरी मैया। ए मैंने माखन खायो री, अरे मैंने माखन खायो मोरी मैया। अरे तू जननी मन की अति भोली माँ। ए इनके कहे पति आयो री, आ तू जननी मन की अति भोली। ओ इनके कई पति आयो री, ओ तेरे हिये कछु भेद उपज है, तेरे जिये कछु भेद उपज है। ए जानी परायो। के मोहे नाच नचायो री, के मोहे नाच नचायो री, ए सूरदास भी हंसी रे जसोदा, ए सूरदास भी हंसी रे जसोदा, ए हंस उरी कंठ लगायो री, मैंने खायो मोरी मैया। ए मैंने माखण खायो री, ओ मैंने माखण खायो री, ए मैंने माखण खायो मोरी मैया, ए मैंने माखण खायो री, अरे मैंने माखण खायो मोरी मैया। बोले कृष्ण कन्हैया लाल की। बोले बालाजी महाराज की। हरे सा।